जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन का चांपा म सबसे बढ़िया खाए पिए के जगह खोजत हवा, त अब आप मन लेके चलथंव मुकुंद टाकीज के सामने वाला एक बेस्ट होटल म, जहां आप मन मात्र 10 रुपया म स्पेशल चीज खाए मिलही, वो भी छत्तीसगढ़ी पकोड़ा। जैसे कि आप मन बड़ा खा सकत हव, ब्रेड चाप खा सकत हव, चाहे आप मन मिर्चा भजिया खा सकत हव, जो भी आप मन ला खाना है सब मिलही, सब गरम मिलही। यहाँ पर के मंगौड़ी तक की, यानी जितना पकौड़ा है, आप मन ला तुरंत ताजा और गरम, सस्ता मा और स्वादिष्ट मा जो है यहाँ पर मिलही और मिलने वाला है बोल सकत हव। और यहाँ पर आके आप मन देख सकत हव, काफी झन मोर कमेंट कर रहिस हवय कि भाई तैं खाए पिए के बहुत सारा जगह बनाथस, लेकिन एक वीडियो यहाँ के भी बना, काबर कि यहाँ के जो खाही ना यार, वो दोबारा यहाँ के चीज ला खाए जरूर आही। तो यहाँ के वास्तविकता में मैं यहाँ के पकौड़ा खात हूँ और काफी सुंदर रहिथे और यहाँ के चटनी भी काफी अच्छा होथे। हर कोई यहाँ के खाना पसंद करथे। आप मन वीडियो के माध्यम से देख सकत हो कि लगातार जो है भीड़ जो है बढ़त जात रहिसे। एनी टाइम जो है एक ना एक व्यक्ति जो है हमन ला यहाँ पर देखे मिलत रहिसे। तो एक बार यहाँ जरूर आओ।